अभी अभी के ताजा खबर हरे कि लखनऊ में एक झन लड़की हा रोड ला क्रॉस करत रहिस हे। अब रोड ला पार करत रहिस त रोड में का रथे? कार, गाड़ी। त रोड ला क्रॉस करत रहिस त सामने में एक झन गाड़ी वाला हा ओला देखिस त रोक दिस जी। अब रोकिस हे, ओकर ऊपर टकराएच नहीं है, टकरातिस त बात अलग रहिस। गाड़ी हा लड़की ऊपर टकराएच नहीं, ओकर से 2-3 मीटर दूरेच हे, तबो ले लड़की हा जाके दे धड़ाधड़, दे धड़ाधड़, कैब वाला ड्राइवर ला इतना पीटिस, इतना पीटिस, इतना पीटिस, थप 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 थप, वो बेचारा है ना एकदम ऐसे लड़खिया गे। अब वो लड़की ह खुद अतना पीटत हे ओला, लड़का ला, कि वो खुदे थक गे। अब बता, लड़की अतना पीट रहिस लड़का ला कि जो है लड़कीच थक गे, और वो बेचारा कैब ड्राइवर है चुपचाप खड़े हे। फिर ओला देख के, ओला कोई बचात नहीं है, ओला देख के एक झन अउ लड़का आइस हे, काबर पीटत हस ऐसे वैसे के, तो वो लड़की ओकरे संग फिर लड़े लग गे। मतलब वो टूरी है ना एकदम एक नंबर के झगड़ालू टाइप के। ओला एक बार वीडियो ला एक बार देख लू ना अपन हा, देखिच के समझ आ जी कि एक झगड़ालू प्रवृत्ति के लड़की हरे करके जो है देखने ओकर व्यवहार से ही ऐसे पता लगथे। अउ ओकर बाद का होइस हे, खुदे लड़ाई झगड़ा करिस हे शुरुआत से ही, ओकर एफआईआर कर दिस। अब एफआईआर कर दिस, लड़की ह एफआईआर करिस है ना, लड़की एफआईआर कर दिस, एफआईआर कर भी डरिस, ओकर बाद अपन इंस्टाग्राम में पोस्ट भी डलाथे, हाँ मोला कोई दिक्कत नहीं है, ऐसे वैसे ये वो दुनिया के। और वो जो सेकंड नंबर पे जो लड़का आ रहिस हे, ओला बचाए बर, लड़का ला, ड्राइवर ला बचाए बर जो लड़का आ रहिस हे, ते ह फिर वहू ह लड़की के ऊपर एफआईआर कर दिस, मतलब पुलिस में रिपोर्ट लिखा दिस। लेकिन लड़की ला कोई भी फर्क नहीं है, कोई जो है लाज शरम नहीं है। इसने मना कोई कोई मना नारी शक्ति, नारी शक्ति, तो नारी शक्ति के नाम पे जो है ना इसका एकर गलत प्रयोग होवत हे। एक हिसाब से अगर देखा जाए तो नारी शक्ति बोल के बेचारा टूरा ला दे दनादन, दे दनादन पीट दिस जबरन के। सीसीटीवी कैमरा में बिल्कुल क्लियर क्लियर दिखत हे कि ओह ना टकराएच नहीं है, तब ओला पीटे लग गे।